मलीर मां ख़बर ॾींदा हलूं त सिंध जे नाले वारे अदीब सहाफ़ी मुनसिफ़ प्रोफेसर बेदार जाफ़री जे विचोड़े ते सिंधी अदबी संगत शाख मलीर ऐं अवामी प्रेस क्लब मलीर तरफ़ां अवामी प्रेस क्लब मलीर जे बाबा अकबर बलोच हाल में तज़ियती मेड़ाको कोठायो वियो, जंहिं में मलीर जे मुख़्तलिफ़ सियासी समाजी अदबी शख़्सियतुनि ऐं सहाफ़ियुनि वॾे तइदाद में शिरकत कई। तज़ियती मेड़ाके के सीनियर सहाफ़ी प्रोफेसर बेदार जाफ़री जे शागिर्द अदीब हमीद सुमरो, प्रोफेसर रियाज़ ख़ासकेली, मूसा काज़िम जाफ़री, सियासी अॻवान अली मस्तोई ऐं सीनियर सहाफ़ी नसरुल्ला जमाली ऐं ॿियनि ख़िताब कंदे चयो त प्रोफेसर बेदार जाफ़री पंहिंजी पूरी ज़िंदगी इल्म अदब लाइ वक़ुफ़ करे छॾी हुई। जाफ़री जी ख़िदमतुनि खे कॾहिं बि फ़रामोश नथो करे सघिजे। बेदार जाफ़री पंहिंजी शख़्सियत में हिकु इदारो हुयो जंहिं पंहिंजी ज़िंदगी में केतिरनि ई समाजी कमनि में निमाया रहियो ऐं केतिरनि ई ग़रीब मिसकिन न्याणियुनि खे तालीम ॾियारी ऐं तालीमदार जी हैसियत में सदाई नेक नियती ऐं सचाई सां पाण निभायो ऐं संदसि ॻाल्हाइण ऐं कचहरी वक़्तु अमली ऐं अदबी ॿोली निमाया हूंदी हुई। सिंधी अदबी संगत शाख मलीर ऐं अवामी प्रेस क्लब मलीर खे हिकु तारीख़ साज़ शख़्सियत जी यादि में प्रोग्राम करण सलाम पेश कयूं था। तक़रीब खे अवामी प्रेस क्लब मलीर जे नायब सदर सैयद इनायत शाह जमशेद ज़हरानी ऐं ॿियनि पिणु ख़िताब कयो। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।